पानी उनी मांग खाना मांग तो का कहेला रोएला। हई माटी के कोल भाई सामने जो माटी इतना बड़न काड़ा बा ये कोल दिखाइए बोल नदी बाटे सामने ये नदी में कई बार चल के बड़ा जाना तो ओनर तर लगे 10 आमदी घूमिया 10 गो रुपया कहीं से केहू लेकर दिया बिगड़ रख के केहू ना ताक या ना केहू 10 गो रुपया सिटी स्टैंड करा के भेजनी तो लॉकडाउन लाग गो बर बिछाना पर कहलन तो फीचक का चाड़ यहाँ कर गो खियाव पानी पियाव नहवावल धोआवल सब तो करे के मदद कराइल बा केहू कुछ नहीं कर पैसा कम रही तो कमे के दवा दी केहू चला सामने जो बालक रहो सब देख रहा बानी इनकर उम्र पड़ी 16 साल लगभग 12 साल से ये पेड़ में लगभग बांधल बड़ा जैसे जानवर के भैंस माल गोरू के बांधल जाला ठीक वही प्रकार से बाबू के 12 साल से बांध के रखल गइल बा कैसे कि मेंटली रूप में जो माइंड इनकर दिमाग बाटे दिमाग कहीं ना कहीं दिमाग रूप से डिस्टर्ब बाटे और ही कबो कबो सामने है बगल दिखाइए बोल नदी बाटे सामने ये नदी में कई बार चल के बड़ा जाना तो ये बाबू के द्वारा देख सकते नहीं जनी ये सामने गड्ढा दिखाई दे रहा बाटे जन इनका के बैठे खातिर इनके खड़ा होकर खातिर ये रस्सी के सहारे रखल जाला इनका के लेकिन कहीं ना कहीं बैठले खड़ा भइले ये माटी के पूरा खोद दिला बड़े कहीं ना कहीं पूरा माइंडली रूप से डिस्टर्ब बढ़े और महतारी के दिल सब सकत कि माई होले कहीं ना कहीं और माई के जौन ममता बाटे काफ़ी दुलार ये महतारी के कहना बा कि बाबू कहीं ना कहीं से कोनो धरीछन हम धरी कि बाबू हमार ठीक हो जास और हमनी के गरीबे परिवार से बानी से कहा लेकिन हमारा सामने भीख मांग के बाबू हमारा रस कहीं ना कहीं बात कहीं ना कहीं अंदर से झकझोर देता और ख़ास करके जब हमने इस क्षेत्र में पहुँचल बानी सब गोपालगंज संसदीय क्षेत्र है आलोक कुमार सुमन जी के ई क्षेत्र हुए जो उनकी लगातार दूसरी बार वहाँ के सांसद बनल बानी और सौभाग्य से वहाँ के डॉक्टर भी बानी वहाँ के हॉस्पिटल गोपालगंज में आलोक हॉस्पिटल बाटे वो हॉस्पिटल चलेला और समझ कि वहाँ के सांसद भी बानी और बहुत पुरान सर्जन भी हैं वहाँ के आज तक ले परिवार से मिले ना नहीं ये लड़किया के बारे में जानकारी ना ले नहीं वो महतारी से जाने के प्रयास करम सा कि जब 12 साल से जो महतारी ये पेड़ में बांध के रखले बाड़ी उनका दिल पर का गुजरता और जे भी आवेला समझ आई कहीं ना कहीं ना ही ये जगह मुखिया जी मदद कर बानी ना ही ये जगह विधायक जी मदद कर बानी ना ही ये जगह सांसद जी मदद कर बानी का नाम पड़ी बाबू के आकाश कुमार राहुल का नाम पड़ी सिंधु देवी कौ साल से तेरे स्थिति बा बाबू के 16 साल के भइल 12 साल से भइल बड़ा 12 साल से कम निहार कौ दिन बा घर में एक आदमी राहुल मालिक साहब हाँ अच्छा कौन जना लड़का फैका बालो 5 गो अच्छा अभी तक लेके हुए नेता वगैरह रउआ के मदद करे लड़का के दवाई करावे के प्रयास कैले बोलो कि मदद कराइल बा केहू कुछ नहीं कैले सही गाँव के मुखिया जी केहू नहीं कुछ कैले अच्छा लोग पता बजे के जब सांसद बनी दोबारा सांसद बने आलोक कुमार सुमन जी वहाँ के डॉक्टर भी हैं ना हमरा पता नहीं आइल बनी कभी उठमाई खाती ना नहीं आई अच्छा कहीं ई बाबू के इलाज करावे के दौरान वो देखौले बनी हाँ मोतिहारी देखौले बनी गोपालगंज सदर हॉस्पिटल कितना रुपया बाबू में खर्चा कैले बनी अभी तक ले दवाई बीरो अब इतना ख्याल नहीं के जगह भल भंग लगौले बनी अच्छा और परिवार वगैरह सब देखौले बनी सब देखल बालो तो ओझा को कुछ बताओ बालो कुछ ना बताओगे कुछ ना डॉक्टर लोग का कहलो लोग तो हॉस्पिटल में दवा देवे ला लोग जगह पैसा कम रही तो कमे के दवा दी के चलाइए का दिक्कत बताओ लो डॉक्टर लोग कुछ ना बता लगलो कहलक ओकरा बाद से ना रिपोर्ट के खबर आ ना जानकारी बोले का बा का ना अच्छा रो सपोर्ट में गांव गृहस्थ के लोग कोई मदद करे खातिर वो संग जाला दवाई बीरो करा ना केहू ना जाला क्यों ना जाला इनके खाना उना को टाइम देनी 3 टाइम देनी देख सनी कि जो लड़का बड़े जकर आकाश कुमार नाम पड़ी और इनकर उम्र बाटे 16 साल और कहीं ना कहीं इनके मम्मी के कहनाम बा इनके माँ के कहनाम बा कि हमारा सपोर्ट में ना ही ये जगह सांसद महोदय होनी ना ही ये जगह विधायक महोदय होनी और ना ही ये गांव गृहस्थ के लोग सपोर्ट करे खातिर आयल कि बाबू के ताराम संस्था बानी ले चलता दवाई करावे खातिर और समझे 12 साल से जूझता यहाँ के लड़किया के बीमारी से समझे कहीं ना कहीं अग्रसित बढ़े और कई बार नदी में मतलब कि दौड़ गई बड़े अगर रस्सी इनका शरीर में ना बधाई इनका देह में ना बधाई कम उतने हमरा एतिए बजे हमार लड़का निमन हो जाएगी हमरा ढेर बाटे दूसर कुछ हम नहीं कि केहू से धन संपत्ति में हमरा लड़का निमन हो जाएगी हमरा ढेर बाटे भीख दुख मांग के कोई खा के अपन जिंदगी अपन अथी करी इतना ओकर दे के एबर खनिया अथी हमरा ना करे के पड़ी अपन क्रियो कर्म करेला हो जाए तो हमरा बहुत अच्छा बा अच्छा क्रियाक्रम रहो सब कराइले सब हम ही करे तो बड़ा सवेरे जाके पड़त होगी रात बिरात सब ओकर बरोबरे हमरा बा तो बड़ी झलक पड़ती ना समझे कि एगो जगह माल चोरा खा जाला वो तरह इनका के मालो से बेहतर करे के बाटे
लेकिन कहीं ना कहीं महतारी के जौन माया होला सबसे बड़हन माया होला। और जैसे जैसे बचपन में हमनी के 9 महीना से लेकर के और जौन बचपन में हमनी क्रियाकलाप होला वो तरीके स्टार्टअप होला अभी तक ले यहाँ के झेलता नहीं। लेकिन अगर ये दूसर के रही तो कहीं ना कहीं अभी तक ले छोड़ दिला रही। लेकिन महतारी होले कहीं ना कहीं सेवा संग हीरा करे में अपना बाबू के जकर नाम आकाश कुमार पड़ी तो उनको ना मतलब ना छोड़े नहीं, कहीं ना कहीं पूरा सेवा संग हीरा करी ने। और केहू अभी तक ले मदद नहीं करे। कौन काम करी लोग के? कुदार चलावे नहीं। लेकिन 12 साल हो गए, 12 साल में केहू के मने नजर नहीं खेई पर ना। वोट में सब लोग वोट मांगे आवेला चुनाव में सब कुछ सब एथियो कला केहू ना ताके गुलिट के का बांधला का सब के बिगाड़ला के केहू ना हम कुछ रोबा के ती काना बोले लेकिन ना कुछ ना बोले कुछ ना बोले जैसे रोए लगल है। अच्छा तो बुझाली के माने कि हम बाबू खाना मांगे तरह पानी मांगे तरह। हाँ देख सकते कि स्थिति कौना समय में बाबू गुजर रहल बाड़े, कहीं ना कहीं एकदम बदतर स्थिति बाटे परिवार के। और एक जना कमनिहार बाड़े वो कुदारी चला के बाबू के खर्चा बर्चा और अपना पत्नी के खर्चा बर्चा और परिवार के खर्चा बर्चा। और यही पेड़ में कहीं ना कहीं 12 साल कम ना होला। 12 साल के समझे कि बहुत बढ़न समय हो गई। 12 साल जैसे समझे कि बनवास अपने आप के बाबू काट रहल बाड़े। आखिर केकरा हाथ से बाबू के जिंदगी संवरी सबसे बड़ा सवाल बाटे। और के बनी कहीं ना कहीं एक गरीब परिवार खातिर जौन कहल जाला मददगार के बनी कहीं ना कहीं सबसे बड़ा सवाल बाटे। आखिर के बनी ये परिवार की खुशियाँ लियावे वाला। बाकी रोलन कार आए बाटे वीडियो के सब दूर तक पहुँचाई ताकि परिवार के मदद हो पावे, जैसे परिवार में खुशहाली आवे। बाबू अपना जौन पहिलका जगह हमनी के जीवन अपने यापन करते फ्रीडम जगह हो पाला, बंधक मुक्त हो जासी बाबू। बाकी